नमो गणनाथ। ॐ नमो नमो गणनाथ। ॐ नमो नमो गणनाथ। एकदन्तं उमासुतं विनायकं भज गजाननम्। एकदन्तं उमासुतं विनायकं भज गजाननम्।
नमस्कारो श्री वेदव्यासांक नमस्कारो ज्ञानाचो उज्वाळो दिल्लले वेद व्यासांक नमस्कारो श्री वेद व्यासांक मनान व्यासांक वंदन करता मनान व्यासांक वंदन करता तस्यो संसारो तस्यो संसारो
विठ्ठल हरी विठ्ठला हरी पांडुरंगा पंढरीनाथा विठ्ठला हरी पांडुरंगा पंढरीनाथा विठ्ठला हरी विठ्ठला हरी विठ्ठला हरी विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठला हरी पांडुरंगा पंढरीनाथा विठ्ठला दीन बांधवा भक्त पोषका पांडुरंग हरी विठ्ठला
ಬಂತಾನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಮ್ಮಮ್ಮ ಆನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಮ್ಮಮ್ಮ ದಾನವ ಕದಳಿಯ ಕಾನನ ಮುರಿಯುತ ದಾನವ ಕದಳಿಯ ಕಾನನ ಮುರಿಯುತ ಆನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಮ್ಮಮ್ಮ ಆನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಾನೆ ಬಂತಮ್ಮಮ್ಮ ದಾನವ ಕದಳಿಯ
नको जावो रे मागा रे थांब थांब रे थांब थांब रे थांब थांब रे नको जावो रे मागा रे थांब थांब रे नको जावो रे मागा रे थांब थांब रे थांब थांब रे कृष्णा थांब थांब रे थांब थांब रे कृष्णा थांब थांब रे
ಭಜನಾಸಕ್ತ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಕಟಪಾಡಿ. ನಂದಿನಿ ಶೆಣೆ, ನಾಗರತ್ನ ಕಿಣಿ, ಸೌಮ್ಯ ಭಟ್, ಗೌತಮಿ ಕಿಣಿ, ವೃದ್ಧಿ ಭಟ್, ವೈಭವಿ ಮಲ್ಯ, ನಿಖಿತಾ ಕಾಮತ್, ಶಾರದಾ ಕಾಮತ್, ಸುಯೋಗ್ ಸುನಿಲ್ ಶೆಣೆ, ಹಾರ್ಮೋನಿಯಮಲ್ಲಿ ಪ್ರಸಾದ್, ತಬಲಾದಲ್ಲಿ ಕಿಶೋರ್, ಮತ್ತು ನಮಗೆ ಚಿಣ್ಣರು ಇಬ್ಬರು ತಾಳ ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಅನಿರುದ್ಧ, ಚೈತನ್ಯ.